त हेलो दोस्तोन, आज हाय घर जातलो, त बसी बसीन बोर होई गेलो। त मल याद येनला, खामने जागे एक झाड आस, फुल इकनार येनला, तीस पती एक झाड ली लेनलो हाय। त तिनी करता खड्डो खोदू लागो। त देखी लियो आपणा डगडा निशी लिंगू लागा, पण काय ना जेमतेम जेमतेम करीन हाय खड्डो खोदू लागो। त देखी सका तुमुन बी वसम खूप डांगोर दगड आतलो, पण तो काय लिंगनो ना हा, गंज कोशिश करनो लो हाय, तर बी ना लिंगनो। यो देखा, यो मोटो डगडो आतलो। हम दातियोन तगारीन हाय वाडाम माटडा लेवाला गईलो। तुम सोचतो होई किसे माटडा लेवाला जायरनो स, किसेक ता भुराटे मातडा आतला जरा। तिशाम फिरी ता लेवाला गईलो हाय। मन साकू लाग मला, जरा कावल माटडा टाक जई शेत मला ता पटनाला फिराई वाडाम येनलो। न या पटनाल माटडा मला त फिरी याच खोदी खोदीन हाय तगारी भर लेनलो। माटडा खड्डान जागे थेव देनलो, फिरी लगेच आम्ही हेरनलो तावते एक अर्धा ढेकाय वदराव थवनलो कुकडा। अतल ततलाल काय धरानान रहता सहीस करीन हाय घरमा झाड लियाल गईलो। त गुलाबना फूल बी लेनलो, अन एक मोगरा फुला का ता बी लेनलो। पण चिक्कूना झाड पहिले पैरान आतला न मला। ते चिक्कूना झाड पहिले पैर देवा की न तिला लीन येतो रहनलो। त या देखी सका तुमुन बी नाना नाना चिक्कू लागी जायला, ता झाड लेनलो हाय, 82 रुपयान देनला, 400 रुपया आकनाला, पण ते जबरदस्ती 82 रुपया आकनाला, त ता मानी गेला अन फिरी 82 रुपयानी झाड ली लेनलो। पहिली माटडा टाकी देव बुराट्या, लगे तव पैरी थोडो उत्यो खड्डो कर देव, खूप उंडो कर देनलो ना हाय। तिशाम पे थोडा उत्या कर देव अन लगे पैरी दीस झाड। मन मायला मोठी बादलीम पाणी आकनलो, पण ती नाहनी बादलीम पाणी लीन येत रनली। पण काय ना जागा नाही आतलो त ताकरे टाकी दिसा किन हाय काय ना काय आकनलो। इसे पैरू तिसे पैरू इसे सोचू लागो पहिला हाय। फिर सोची मिची लेनो, अन लगे फिर तिला काटू लागो। म्हणजे झाडला ना काटू लागो, थैलीला काटू लागो, तव ता मोठा होईन तवडा तवडा रईस करीन फिर तिला जेमतेम करीन बागस करीन फाडी देनलो थैली, अन थैली काय ती बाग फेकान देनलो, अन तिला नेमन बागा दिरती उकलीन ता पैरी देनलो। त दोस्तोन, तुमुन बी एक अर्धा झाड इसे घरनी सामना लगाडी देजा, किसक पर्यावरण वाचाडान स आपला पाणी तवय त मस्त पडी, न पाणी न झाड ना पैरा तो पाणी बी किसका पडी। ता सोचीन तुमुन बी एक एक आंगणमा झाड लगाडी देजा। कोणता बी झाड खावाना रवो या दातून कराना, कोणता बी झाड रही त आवड रही। जसे की हाय चिकूना झाड पैरनो, तुम काई पैरसा, कोणता झाड पैरसा ता कमेंट करी नाकी देजा। पैराय ग्या असं, खूप खुश असा हाय। तर व्हिडिओ जर तुम्हाला पटणं होई तर like, comment, share कर जाजा आणि नवं होई चॅनल पर तर सबस्क्राईब भी कर देजा।